वालेकुम रहमतुल्लाहि व वा वर्क हमारा बेंगलूर है बेंगलुर में चार मस्जिदों के ज़िम्मेदार हैं हमें चार मस्जिदों में ये एम एस के का का काम चल रहा है माशाल्लाह चार मस्जिदों से तकरीबन एक सौ चालीस घरों को राशन पहुँच रहा है पहले इससे पहले जो एम एस के काम का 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 जब शुरू नहीं किए थे इससे पहले भी हम लोग थोड़े बहुत खिदमत का काम का का करते थे लेकिन एक तरतीब नहीं थी अल्लाह का करम हुआ ये एम एस करे वाले आए एक तरतीब दिए काम को तरतीब देने की वजह से क्या हुआ पहले ज़रूरतमंद हमारे पास आते थे आप तरतीब देने के बाद क्या हुआ आप ज़रूरतमंदों के पास हमें पहुंच जा रही ज़रूरतमंदों के पास हमें पहुंच जा रही मिसाल के तौर पर जब राशन देने गए हमें तो एक बूढ़ा और बूढ़ी थी उनको राशन दिए तो उसके बाजू में एक चप्पल सीने वाले जो बुरे जानवर का गोश्त भी खाती तो उन थे तो हमें राशन को आए तो गैर ख़ूम पकड़ लिया हमें कि भाई देखो ये यह यहाँ एक आपके मुसलमान हैं आ, दो बच्चे ही उनके और एक बेवा औरत है उनके घर में खाने को खाना नहीं था उनके बच्चे आको मेरे घर में खाना खाती मैं खनजीर का गोश खाता मेरे घर में मुसलमान खाना खाना अच्छी बात नहीं है तो मेहरबानी से उनको भी राशन पहुँचो हमें एक गलत फहमी में थे कि हमारे मोहल्ले में माशाल्लाह सब कुछ सब लोग खाते पीते घर आने के ही सब लोग अच्छी हालत में ही जब यह एम एस के तरफ से सर्वे किया गया तो ये हमारी गलत फहमी दूर ही, कि कितने मुह, हमारे मोहल्ले में कितने लोग ऐसे हैं कि ज़रूरतमंद मोहताज हैं कि एक वक्त के खाने की वजह से अपना जिसम बेच रही तो हम ना एहसास हुआ हमें कैसी जिंदगी कर रही बोल को तो इसके बाद हमें क्या करें सारे दोस्तां सारे मस्जिद वाले मिलकर मशवरा करें कमेटी वाले मिलकर मशवरा करें कि इसके बाद इन घर ऐसा नहीं रहेगा के उस घर में एक वक्त का कोई भूखा नहीं रहना तो मशवरा करें अल्लाह का करम हुआ हर हमारी मस्जिद चार मस्जिदों से एक सौ चालीस घरों के लिए राशन पहुँचता है पहले करते थे बीस हज़ार तीस हज़ार की खिदमत करते थे अब चार मस्जिदों से एक लाख सत्तर हजार रुपया हर महीने का राशन पहुँचता और बहुत सारे सार, हमारे दोस्तान भी माशाल्लाह नौजवान साथियाँ हैं बहुत सारे खिदमत काम करना चाह रही अब काम क्या कर रही काम क्या करना चाह रही वो तो नहीं बोल सकते हमें सब साथियों से दुआओं की दरख्वास्त है कि खूब काम करने की तोफ़ी अता फरमाएँ जजाकल्ला खैर असलम सहोद बंगलूर सार्वजन நான்கு பள்ளிவாசல்களில் இந்த மஸ்ஜித் சேவை குழுவின் சார்பாக பணிகள் நடைபெற்று வருகின்றன என்று குறிப்பிட்டார் இதற்கு முன்பும் கூட நாங்கள் இந்த சேவைகளில் இறங்கி பணியாற்றி கொண்டிருந்தோம் ஆனால் இந்த சேவை குழுவில் இணைந்தது பிறகு அது ஒரு ஒழுங்குமுறையுடன் ஒரு நி நிறைவாக அந்த பணியை செய்வதற்கான வாய்ப்பு நமக்கு கிடைத்திருக்கிறது கிட்டத்தட்ட நூற்றி ஐம்பது குடும்பங்களுக்கு நாங்கள் ரேஷன்களை கொடுத்து கொண்டு வருகின்றோம் ஒரு சுவாரஸ்யமான செய்தி நாங்கள் ஒரு இரண்டு சிறுமிகள் தங்கியிருக்கக்கூடிய அந்த இடத்திற்கு சென்று அவர்களுக்கு உதவி செய்ய முற்பட்டோம் அப்பொழுது நாம் அங்கே என்ன பார்த்தோம் என்று சொன்னால் அங்கே பக்கத்தில் இருந்த ஒரு செருப்பு தக்கும் தொழிலாளி அவர்தான் இதுவரையிலும் அவர்களுடைய வீட்டிற்கு அந்த பிள்ளைகளை அழைத்து உணவு கொடுத்து கொண்டிருந்தார் அவரே முன்வந்து சொன்னார் நான் இஸ்லாத்திலே தடை செய்யப்பட்ட அந்த பன்றி இறைச்சி சாப்பிடக்கூடிய வழக்கமுடையவன் முஸ்லீம் பிள்ளைகள் என்னுடைய வீட்டில் வந்து சாப்பிடுவது எனக்கு மன வருத்தத்தை ஏற்படுத்துகிறது அந்த அளவுக்கு அவர்களுடைய வறுமை இருக்கிறது ஆனால் அந்த வறுமையை நான் கணக்கில் கொண்டு அவர்களுக்கு உணவு அளித்து வருகிறேன் ஆனால் அது எனக்கு மன தரவில்லை அவர்களுக்கு தடுக்கப்பட்டதை பயன்படுத்தக்கூடிய வீ என் வீட்டிலே அவர்களுக்கு உணவு தருவதை நான் விரும்பவில்லை என்று சொன்னபொழுது நாங்கள் உண்மையிலேயே நெகிழ்ந்து போனோம் இப்படிப்பட்ட வறுமையிலும் வாடக்கூடிய குடும்பங்களும் இருக்கின்றனவா என்று நாங்கள் முறையாக ஏழைகளை கணக்கிட்டு அவர்களுக்கு உதவிகளை செய்து வருகின்றோம் இன்றைக்கு நாம் கிருத்ன கிருஷ்ணகர் நூற்றி நாற்பது வீடுகளுக்கு முறையாக நாங்கள் மாதந்தோறும் மளிகை சாமான்களை கொடுத்து உதவி செய்து வருகிறோம் என்று அவர் குறிப்பிட்டார்